राज सर है, जितने हैं, दिलेश भाई है, सब बजा रहे बस हैं उसको, घंटी बन गए पिक्चर में। लेकिन बहुत फ्लॉप है पिक्चर। का बात है, का वजह से बताओ तो फिर? पीटे मारे पीटे मोला इतना अच्छा नहीं लगा। अच्छा, तो आप मतलब एक्शन मूवी पसंद नहीं का? नहीं, मोला बने लगथे। तो इस बार का नया लगिस? ये दरी ऐसे है कि जो कैमरा लुक जो नया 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 आधा अधूरा देखे में कोई समझ में नहीं, अभी पिक्चर बाकी छे। का फिल्म देख के निकला, कैसे लगिस दीदी बता, तैं बता दीदी, भैया बताओ कैसे लगिस गा? नहीं बोलत हे, मतलब का बात है, जरा समझ नहीं आते। तो बता छोटे, कैसे लगिस हे? बताओ भैया, कैसे लगिस हे? ठीक है। हाँ? ठीक है। ठीक है, मतलब अच्छा नहीं है लगिस का? देख, कैसे दीदी बताओ मन? अच्छा है भैया। कैसे टाइप के पिक्चर है? अच्छा है, हाँ। मतलब एक्शन भी है, हाँ। प्यार भी है, टकरार भी है, सब कुछ है। हाँ, कैसे का बताओ गा? बहुत फ्लॉप है पिक्चर। का बात है, का वजह से बताओ तो फिर? राज खोल दो, राज खोल दो। कहानी वहानी कुछ नहीं, बस विलन बस ला दिखाते ह। अच्छा, तो पिक्चर में विलन कौन हरे? दिलेश साहू हे, वो प्रकाश अवस्थी। तो हीरो कौन है? अमलेश नागेश हीरो बने हे। अच्छा, आप मन बता छोटी हो, कौन से पिक्चर देख के निकला था? हाँ? गुइयां 2। अच्छा, कैसे लगिस बता ना? एकदम अच्छा लगिस हे। अच्छा, ये बोरिंग लगिस कहाथे, का वजह से बोरिंग लगिस बता ना? सब मारे पीटे मारे पीटे मोला इतना अच्छा नहीं लगा। अच्छा, तो आप मतलब एक्शन मूवी पसंद नहीं का? नहीं, मोला बने लगथे। तोला बने लगथे, हाँ। कैसे गा? हीरो मर गए। गाना वाना सुना दो छोटी, पिक्चर के गाना सुना दो। गाने के बाद में होगी। ये दादा, ये देख सकत हो जबरदस्त फैन। आप मन छोटे, हाँ। बताओ काल का अच्छा लगिस गा? बढ़िया लगिस गा पिक्चर, सब बढ़िया। अरे तो रुका ना मोर भाई हो। हाँ, बता ना गा। ये दे, कैसे बताओ दीदी, भारी मुस्कात हस, का बात है? हाँ, कैसे लगिस बता ना, पिक्चर है। हाँ, हम बता दे अंकल, अंदर के बात बता। खाली मारपीट मारपीट है। तब मतलब मारपीट आप मतलब पसंद नहीं का? तो का चीज पसंद है पिक्चर? प्यार वार होना चाहिए ना। अरे दादा, अंकल के क्या बात है। हाँ, संगवारी प्यार वाले कहाथे। देखे, आप मन बताओ अंकल। ठीक है पिक्चर। पर्सनली बता, फिल्म में का कुछ सीख मिलिस? भाई, आधा अधूरा देखे में कोई समझ में नहीं, अभी पिक्चर बाकी छे, का बताबे वो लोग? तो का हो गया, तो का वजह से पिक्चर? ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया है। पिक्चर बहुत बढ़िया है। ऐसे बोलो ना, मूवी एक नंबर है। ये साइड है। बस दूसरा पार्ट देखने के लायक है। और अच्छा, बता भैया कि का वजह से पिक्चर बाकी है अभी? पिक्चर का वजह से? अभी तो एंड हुआ ही नहीं है ना पिक्चर। तो एंड का हो गया? का हुई से एंड? दिखाया है ना सामने वालों को। हाँ। आप बताओ अंकल, आप बताओ। ठीक है, ठीक है। देख सकत हो संगवारी हो, जबरदस्त तरीका से भाई माहौल खतई जहर टाइप के जो है, देख सकत हो पब्लिक मन। आप मन बताओ भैया, का बढ़िया लगिस भैया। का बढ़िया लगिस? 2027 में फिर देखे बर आना है वे। जी। एमा का है ना, पिक्चर ला अधूरा छोड़ देते हुए, कहानी पूरा से नहीं बता पाते हुए। हाँ। तो का अधूरा हो गया फिल्म में? एमा जो अमलेश नागेश ला लेटा दे हुए मार के, है ना? हाँ, हाँ। और दिलेश साहू बस जिंदा है वे। हाँ। और जो प्रकाश अवस्थी वो भी मर गए हैं वे। तो दिलेश साहू फिल्म के विलन है? हाँ, तभी विलन वो है, खत्म नहीं हुए। खत्म नहीं हुए। अच्छा, तो पार्ट 3 आने वाला है? पार्ट 3 आने वाला है 2027 में, अच्छा, मई 2027। तो एंडिंग में का होए भैया? एंडिंग में कुछ नहीं भैया, प्रकाश अवस्थी बस मार दिसे और खत्म है वे। हाँ। दिलेश साहू ओला मार देथे, अमलेश नागेश ला, वो लेटे रहिथे, बस वो खत्म कर दे और लास्ट में। तो का वजह से पार्ट 3 आ सकत है? अब वही मन कुरैशी दिखाही भैया पार्ट 3 में। मन कुरैशी का हीरो हो सकत कि हीरो? वो विलन है, विलन है भैया। विलन है? विलन है। अच्छा, चलो ठीक है। विलन के रोल दिखाई। बताओ दीदी, वो कैसे लगिस? तो बताओ जी। भाई, बहुत अच्छा है, हाँ। कुछ नया दिखाए के कोशिश करिस हे और बोल सकथन सब चीज बढ़िया है। आप मन आओ, जल्दी जल्दी देखो। अच्छा। पब्लिक मन ला जोहार। हर बार आप मन छत्तीसगढ़ी फिल्म देखता है, इस बार का नया लगिस? ये दरी ऐसे है कि जो कैमरा लुक, जो नया नया जो कैमरा एंगल ले है ना, वो बहुत बढ़िया है और एडिटिंग भी अच्छा होए है, बैकग्राउंड म्यूजिक बहुत अच्छा है। हाँ। तो आओ देखो, बहुत अच्छा है फिल्म। अच्छा, चलो ठीक है, देख सकत हो। बताओ भैया, कैसे लगिस फिल्म? अरे सुपर हिट है भाई। अच्छा, सुपर हिट है, का वजह से सुपर हिट है बताओ? अमलेश का एक्टिंग इतना अच्छा है यार भाई। अरे। इमोशनल सीन से लेके ड्रामा, सब चीज तो अच्छा है। अच्छा। और कुछ? अमलेश नागेश का क्या, मतलब कैसा टाइप का किरदार है इस फिल्म में? हैं? कैसा टाइप का किरदार है इस फिल्म में? एक ना गांव का ना बंधक बन गया बस, और कुछ नहीं है। अच्छा। जो आ रहा है विलन, जो विलन आए हैं, जितने विलन है, प्रकाश सर है, जितने हैं, दिलेश भाई है, सब बजा रहे बस हैं उसको, घंटी बन गए पिक्चर में, लेकिन हिट है। अच्छा, हिट है। हिट है ना भाई। अच्छा, आप लोग बताओ भाई। खराब है भाई, खराब है, पूरा टट्टी कर दिया। खराब है? पूरा लास्ट में ही खराब कर दिए, सब खराब है। अच्छा। हीरो मर जाता है यार, गुंडा जिंदा है यार। अरे कौन हीरो? अमलेश नागेश मर जाथे? मर गया यार, गुंडा जिंदा है यार। सही में? हाँ, ये दादा, देख सकत हो संगवारी हो, जबरदस्त क्राउड देखे ल मिलत हे। बता अंकल, का कुछ सीख मिलिस हे पिक्चर में? बहुत बढ़िया है, सुपर हिट पिक्चर है भाई। हाँ। और दोबारा देखे के मन लगत है। हाँ। एकदम हंसी मजाक से भरपूर, कॉमेडियन से भरपूर हंसी मजाक, फुल कॉमेडी। हाँ। बहुत बढ़िया मूवी है। हाँ। ठीक है। सीख का मिलिस हे पिक्चर? हर बार छत्तीसगढ़ी फिल्म आप मन देखते हो? मैं आज पहली बार तो भाई छत्तीसगढ़ी फिल्म देखा हूँ भाई। पहली बार देखे बर? हाँ। ये दादा, कहाँ के रहवइया का आप मन? उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेश के हरो। अरे दादा। हमारे तरफ चले नहीं। हाँ, हाँ। चलो ठीक, धन्यवाद। देख सकत हो, बता छोटी हो, कैसे लगिस पिक्चर? बता दीदी हो, कैसे लगिस पिक्चर? हाँ। मस्त लगिस हे। का का मस्त लगिस पिक्चर में? एक्शन, गाना, मतलब फाइटिंग भी मस्त हे। काखर फाइटिंग मस्त लगिस? बताओ। अच्छा, बतावा दीदी हो, कैसे लगिस? बताओ छोटी, ये काबर शर्माथा इसमें? बताओ दीदी हो, कैसे लगिस? अच्छा लगा। हाँ। अच्छा लगा। बता जी, कुसुम कहाँ है, बता। अरे, नहीं। हमने कहा चले, बता। कैसे लगिस पिक्चर, बता। अरे यार, बताओ नहीं तुम्हें। बता छोटी, कैसे लगिस पिक्चर? अरे, मुस्कुरा दी, देख। बता, काबर छुपा दो मोला दीदी, कैसे लगिस, बता ना वो। हाँ? बता दीदी, आप मन बता। एक नंबर। एक नंबर। का का एक नंबर लगिस, बता। जो एक्शन हीरो रहिस हे, तबाही रहिस हे। रुक, रुका ना थोड़ा, आराम से रुको। घर नहीं जाबो। जहाँ तो अब रुक जाने के, गाना वाना के कौन से, कैसे लगिस, बता। वही है, एक ठो जो गाना रहिस हे, शादी वाला भी बहुत अच्छा रहिस हे बे। और मैं पूरा मतलब दिखाइस हे, जो सीन दिखाइस हे ना शादी वाला, हाँ। ओकर से एकदम अच्छा लगिस हे कि हमन की, हाँ, कि सब अच्छा सीन देखा था, नहीं अच्छा, वो एंजॉय करें मतलब। बहुत लोगन मन जो ये कहा थे एक्शन वाले फिल्म रहिस हे, पारिवारिक नहीं रहिस हे, कहा थे। नहीं, एक्शन भी रहिस हे, पारिवारिक और नशा मुक्ति के लिए जो सीख मैसेज दे हे ना, हाँ। वो बहुत अच्छा। अच्छा, चलो, धन्यवाद।